Hei mama. Mama. Dekhilani se aru se aila dhur dhur. Se de khelo ji. Ye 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 ye. Oh my god. Ah. Ikke re. Ya mau dekho paya ni kakri uli heji pura dekhno oho ke bosi jandi ki ke bosi jandi hu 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 bosi ji de ke hu ai kai ai ebe tar ai soi to ta jude jude ai pakhre jo गांव स्टाइल लो खाली दौड़ा डियां चल जी ना कोनो की फटेगी रोई जी नहीं की क्या तक बड़ो जो तुम्हें क्या बड़ो जो हाँ गुड़ दूर डोरे दूर हाँ गुड़ हाँ ना जो करो दे हाँ हाँ ये लगूनी Rampuju mau ibu kapan? Panjang terpon dia ini hal ekun dede mute ini karena rampuju baguni beli rampuju nang ono. Ia mago rapi, ia mamu. Ia mago rapi pokoknya lagu ia ma. Ia mago gelo kondo dia mau. Eh kutro sih bu. तब देखिबा आज गिफ्ट देखिबा चप्पल बबल जहा आसी जी आपनकर जन्मदिन रे कोन कोन गिफ्ट पाइथले दिए देखि दियो दु मैडम ए कोन धर जी देखो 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 एटा देखिया एटा कोन अछि गुटा ओ भाई सा ओ ओ हो ओ भाई एटा कप गिफ्ट अछि जियर फोटो थाई के हम संग मोहन भोई तांकर मोहन आट अछि मोबाइल नंबर दे दे जोंदी যদি কে ডিজাইন বনেবে তাকর এই নম্বরটা নিয়ে না কল করে না ডিজাইন বনে পারিবে ইয়া ফাই স্পেশাল আচ্ছা এটা দুই নম্বর গিফট আছে ও ইয়ার দেখো এই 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 মোমোর আমার ওই এইটা তিন নম্বর গিফট ও ভাই চল তা গিফট সে নিজে ওড়াও জি দেখো এই যে তা গিফট চপ্পল আচ্ছা সুজ আসি রাখি দিলাম ওকে এইটা গুটে গিফট আসি যে এটা কোন আচ্ছা ছোটা ভীম না কোন সে খালি দেখিবা পাই হউজি ফটো ফটো এইটা গোটে সুন্দর গিফট এর যে কথা কোয়া গিফটটা আসি যে মমো পুরা সেটা গপি বথর আও এটা কন্ঢেই আসি যে গোটে লভ রোড চিত্র আসি যে আও ইয়ে গোটে ভালো সুন্দর কন্ঢেই গোটে বড়টে আসি যে আ চকো পাইবে আসি যে বাহ তারপরে ইয়ে সব চকলেট আসি যে তিনি এতে পুরো গোলাম আ গণি পেলি এই পলিথিন এর গোটে জাদু আছে বহুত জিনিস এইটা হচ্ছে মুখ্য সারপ্রাইজ এই যে গিফট আছে वाह भाई वाह बाबा तरफ रु गिफ्ट एटा आउ जी ए देखो से नै इकरे ता गिफ्ट परखड़ पोलो जे भीतर सु ओ मां केड चल ला क्या मुंगड़ा लेओ अच्छा ये तर सेकंड गुटे रूपारा पाउ जी अच्छा ये गुटे बढ़िया सुंदर गिफ्ट अछि लॉकेट ता वाह जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ ये हाथरो चूड़ी अछि वाह भाई वाह आ हाथरे जो पिंधी जे दुई अळ ফলে এটা তার বি সে গিফট আসছিলা ইয়ে হচ্ছে আঙ্কলেট তার মাউসী তার নাই আর জনকর মাউসী দিয়ে যদি মনে আছে টিকে টিকে দেখো কিন্তু ডুম হচ্ছে সে সব জায়গা তার হলা ও আচ্ছা এইটা বি গোটে গিফট আছে এইটা তাকো নানি কর ইয়ে গোটে জাদু আচ্ছা এইটারে কোন আছে যাদব ইয়ে গোটে ওম্র সোনা লকেট আছে আর গোটে গিফট সে পিন্ধিছি দেখে দেবে ইয়ে এইটা তার বাবা আউ মামা দেইছেন গিফট তাকো এই গিফটটা তার মামু ঘর দেইছেন
स्पेशल या पाई ए जो पाउजी पिंदी जी ता मामू घर दे छनी एपटे गुटे सिपटे तर शर्ट गुटे फास्ट एटा आउ गुटे शर्ट शर्ट पैंट अच्छा केनते जी ने आथे बारे कमेंट्स रे कहबे आगे पटे से खेलो ये आउ गुटे शर्ट अछि बहुत बढ़िया लागो ये गुटे बढ़िया शर्ट अछि तापर ये भी गुटे बढ़िया शर्ट अछि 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 ता गद्य शर्ट हला ने ये भी गुटे शर्ट अछि एटा एटा भी गुटे कार्टून तो छोड़ दिया आसी सालानी से ये सामना रे ये गुटे हल्दिया कलर रो बढ़िया लागो छि ये भी टिके ग्रे ग्रे ब्लैक पैंट भी अच्छे शर्ट अच्छे ये धला हल्दिया मिक्स अच्छे ये ब्लैक अच्छे गोटे शर्टा बढ़िया लगुच ये गोटे झापल झापल बढ़िया लगुच बढ़िया अच्छे ये गोटे अच्छे तार पैंट आ शर्ट ये पैंट जीन अच्छे शर्ट एटा गोटे अच्छे हल्दिया शर्ट न्यूयॉर्क थी न्यूयॉर्क लेविस वाह वाह एटा नानी पूरा झापलु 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 ए पोटा छ आउ दिखंड एटा होजे मामू घर साट है ए जे इपोटे जोडा खेलु जी यस फिंगी देला ए हे ये गोटे अछि बाबा तरफ रु ये अछि आ गोटे ड्रेस है एति तर आ गोटे एटा सडा पिंधी जी ई मामा ये पिंधी जी आ गोटे एमती तार ड्रेस पत अछि ये गिफ्टा बहुत बढ़िया लगुच बड़ गिफ्ट गोटे पूरा निशा है जी देख कौन कौन धरिक बुलू ये पुआ गेल कर दौ तार गिफ्ट एटा जिते सब तार गिफ्ट से कमी उठेला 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 ए रे ओ सफा कर दौ वीडियो रे पुनी देखा हो से पुनी तो विदाय समस्त को बहुत बहुत धन्यवाद थैंक यू सब्सक्राइब करिए नेते आबर थैंक यू इमोमो पाई बाय थैंक यू।